रियासती में जमायत इस्लाहुल मुस्लिमीन ऐं रूहानी तुलबा जमात पारां पंहिंजे रूहानी मुर्शिद सज्जण साईं जी 61वीं सालगिरह मल्हाई वई। रियासती जे मेन बस स्टॉप मस्जिद में सालगिरह तकरीब सादगीअ सां गुज़री। तकरीब में जमायत इस्लाहुल मुस्लिमीन जे फ़क़ीर कारी सिकंदर अली तुनियो ताहिरी, गुलबहार कल्हड़ो, मोहम्मद अयूब कल्हड़ो, मोहम्मद इसाक मेतलो ऐं रूहानी तुलबा जमायत जे हाफ़िज़ अब्दुल ख़ालिक तुनियो, मोहम्मद बिलाल आरई, मुशाहिद हुसैन मशहूरी समेत वॾी तादाद में मुरीदनि शिरकत कई। तकरीब की शुरुआत तलावत क़ुरान पाक सां कई वई, जॾहिं त मनक़बत नात शरीफ़ जो नज़रानो शाहिद हुसैन इमरानी पारां पेश कयो वियो। इन मौक़े ते तकरीब खे ख़िताब कंदे ख़लीफ़ा कारी सिकंदर अली तुनियो ताहिरी चयो त असांजे मुर्शिद हज़रत सज्जण साईं दामन बरक़ात सभिनी मुसलमाननि खे हक़ सच ते हलण समेत इख़लाक़ सुठा इख़्तियार करण ऐं उन सां गॾु नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे ॾिनल रोशन रस्तो इख़्तियार करण ते ज़ोर ॾिनो आहे। असां सभु साईं जिन जे ॿुधायल रस्ते ते हली कामयाबी हासिल करे सघूं था। तकरीब जे आख़िर में केक काटियो वियो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।